ये देख सकथो संगवारी हो, काला भूंजत हे मन ह दे। मिर्चा कैसे लगत हे? अच्छा लगत हे? अरे मत ना टूट जी, मत ना टूट जी, अरे मत ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। अउ अभी संगवारी हो, सुबह के बजत हे लगभग 7, अउ ए डहन देख सकथो पूरा हरा भरा एकदम नजर आत हे पूरा, काबर कि अब बारिश के मौसम लग गे संगवारी हो, तो बारिश होत हे। अभी भी थोड़ा से बूंदाबांदी होतेच हे, अउ बादल देख सकथो घेरे हुए हे। अउ अब संगवारी हो, मैं ह बनाहूँ ब्लॉग ला हमर छत्तीसगढ़ी भाषा में, हमर छत्तीसगढ़ी में, काबर कि मैं इतना हिंदी ब्लॉग बनात बनात थक गे हूँ, लेकिन मोर एको ठन वीडियो वायरल नहीं होत हे। अब छत्तीसगढ़ी में बना के देखथों, त ब्लॉग के लास्ट तक बने रहू संगवारी हो मोर। अब ए डहन संगवारी अभी उठत हे लड़का हा, 4 बजे के उठते से, पढ़ते सढ़ते से अभी उठत हे। अब ए डहन एदे रोटी बनत हे, मोट्ठा रोटी। गांव में संगवारी अक्सर ये बनथे मोट्ठा रोटी हा। अउ ए डहन डिम्पी संगवारी हो आज स्कूल नहीं गे हे। डिम्पी, स्कूल काबर नहीं गे हस? मुड़ी लग गे हे ठक ले। अच्छा, ठक ले मुड़ी लग गे कहाथे। ठक ले। तेरे का लग गे हे। त ये खजवा के छुट्टी हे का एकर? खजवात हे बेचारा। हाँ, त बछरू खजवात हे, आज स्कूल नहीं गे, लग गे कहाथे। त का पढ़थस डिम्पी? तीसरी अउ का? तीसरी क्लास। डिम्पी आज स्कूल नहीं गे हे, ओकर मुड़ी लग गे आज। डिम्पी, अब नहीं, हिंदी ब्लॉग व्लॉग बनात बनात थक गेंव, छत्तीसगढ़ी में बनात हूँ। छत्तीसगढ़ी में बना ना त कौन से मार हिंदी में का? अब एदे संगवारी हो, अभी खेत आए हूँ मोर पापा सन में, हमर खेत में धान बोआ गे हे। त ये नींदा नाशक के दवा डालत हन रेती सन में छीत के। त ये हरे संगवारी हो एदे IRIO, ऐसे कर दवा का नाम हे कुछ। अउ ये हरे रेती, त दोनों ल मिक्स करके खेत में डालत हन। तो ये में नींदा नाशक हरे हे। अउ वह दे डालत हे, मोला डालन नहीं देत हे, अपने डालत हे। गरवा मन झगड़ा खेलत हे। वो हद दे, वो हद दे, वो हद दे, वो हद दे रे। हे! पानी चालू हो गे, पानी गिरत हे। हे! हे! गाड़ी गिरा दे सब भी साले। ए, काबर हलाथस ओला? अरे टूट जी, मत ना, मत ना। अरे मत ना, टूट जी। मत ना, टूट जी। अरे मत ना, ना। ओकर फूल ला काबर तोड़थस? मत रहन दे, छोड़। हाँ, तोर पाछू डाहन कैसे पीला पीला हो गे, हाग डरेस का हो? वो पीला पीला दिखत, पूरा हागे असन तोर दिखत, हम नहीं जाना। हाग दे, तइसे लगा। तब? मत हला, अरे, मत हला कथों, काबर हलाथे रे? नानचन पपीता पेड़ हे, तेला एकदम हलात हे, हाँ, दे। देख, एकर पीछू ला हाग दे का रे, पीला पीला दिखत। नहीं हागे दादा। ते का रे ता? हाँ। तो मुड़िया ते ह नानचिनिक मिट्टा हागे, पॉटी कर दे हा। हाँ? का, किसान? कहाँ जाथस किसान? जय जवान, जय किसान। कैसे करत हस गा दाऊ? एहन पेड़ लगाए बर जात हे काते। ये हरे पीतम, पीतम प्यारे, हमर मोहल्ला के लड़का हरे संगवारी हो, एकदम मस्त लड़का हरे। अउ ये हमर गांव के तरिया हरे, देख संगवारी, तरिया डहन आन हे। अउ ये दे भुवनेश्वर पटेल जी, राइडर हरे संगवारी हो, दे मन हे दे, राइडर हरे। अउ ये मिथेश ठाकुर नेताम लिखथस का जी? कैसे करथस यार? आहा दे। ये देख सकथो संगवारी हो, काला भूंजत हे मन ह दे। के ठन पकड़े हो यार? हैं? तो देन मछरी, मछरी देन तो। हाँ, तो संगवारी मन मछरी भूंजत तरिया पार में मस्त बैठ के खाथन मछरी वछरी ला। का मछरी हरे जी? तेलपिया हरे का, हरे का? मुंगरी, मुंगरी। मुंगरी मछरी हरे। कैसे लगत जी? कैसे लगत जी, खात जी? मस्त। मस्त मछली खाएंगे आज। तो नमक मिर्ची हवे नहीं? हाँ, नमक मिर्ची के साथ खा रहे हैं भैया। नमक मिर्ची मस्त लगा के दे। वहाँ दे मारे हे मिर्ची उर्ची ह। मस्त खाथन। अब खाथन, चलो आ जाओ, भुंजा गे। चलो, भुंजा गे। ब्लॉग बना, जल्दी आ जा। भुंजा गे। आ जाओ, भुंजा गे। चल भाई मन भुंज डरिस। मछरी खाथन अब। भुंजा गे। अब अच्छा टाइम में पहुँचे हन पीतम। मछरी ज्ञान। एकदम पहुँचे ना। हाँ। चलो पीतम। का डाले सी? मिर्चा ना? नमक, मिर्चा। कैसे लगत हे? अच्छा है यार। अच्छा लगत हे? नमक हे, नमक अउ मिर्चा डाल के खाबे तो। पानी नहीं गिरत संगवारी हो, एकदम मौसम बनाथे जरूर, लेकिन अच्छा से गिरते नहीं है पानी ह। तो ये दे मस्त खाथन मछरी ला भूंज दे। एमन कहाँ रे यार, आगे है। अगोन डारे का? एकदम गजब के लगे संगवारी, एकदम मस्त लगत हे। भूंजा वाला मछरी है। कैमरा तो एक नंबर आथे यार तो। मोंगरा मछरी हरे दे, मोंगरी मछरी मस्त लगे हे। अरे भाई मन पहले से खात रहिसे, हमन पहुँच गए तो हमन दिसे। त अभी संगवारी हो शाम हो गए हे, हमन एकर बैठे हन अभी तरिया के पार में। त आज के मोर ब्लॉग ह कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ का टाइप के बनाना चाहिए, कैसे बनाना चाहिए, आप मन कमेंट में जरूर बताहू। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहू, यहाँ तक आगे हो देखत देखत के। तो मोर चैनल ला सब्सक्राइब, लाइक अउ कमेंट, शेयर सब कर दहू संगवारी हो। अउ मिलथन दूसरा ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो अउ धन्यवाद।